दर्शको, मेरी इस वीडियो पर खास करियै पूरा ध्यान देओ, कि'यां जे केईं लोक बीड़ी सिगरट पीयै अपना आप ते फूकै करदे न, पर बियाबान हरे भरे जंगल बी तबाह करै करदे न, कि'यां जे इक बीड़ी दी चिंगारी पूरे जंगलें गी तबाह करी दिंदी ऐ। घने जंगलें च मई जून दे म्हीने च काफी अग्गजनी दियां घटनाएं रौंह्दियां न ते जंगलें च अग्ग लग्गी जंदी ऐ। मेन कारण जेह्ड़े अग्ग दे न, ओह् एह् जेह्ड़े लोक बीड़ी सिगरट पींदे न ते बीड़ी सिगरट पीने दे बाद ओह् बीड़ी सुट्टी ओड़दे न ते जेह्दे कारण इ'नें जंगलें च अग्ग लग्गी जंदी ऐ, कि'यां जे चीड़ दे पत्ते जेह्ड़े डिग्गे दे होंदे न, ओह् बिल्कुल सुक्की गेदे होंदे न। उ'नेंगी अग्ग इस तरह पकड़दी ऐ जि'यां कि पैट्रोल गी अग्ग पकड़ै करदी ऐ। दर्शको, एह् जेह्ड़े लोक बीड़ी सिगरट पींदे न, पैह्ली गल्ल एह् ऐ कि बीड़ी सिगरट पीना सेह्त लेई बड़ा हानिकारक ऐ। एह् ते बिल्कुल नेईं पीना चाहिदा ऐ, नशा कोई बी नेईं करना चाहिदा ऐ। पर एह् बीड़ी सिगरट पीयै अपना आप ते खोखला करा दे न, कन्नै पूरे जंगल बी तबाह करै करदे न। कि'यां जे दोस्तो, इक बीड़ी दी चिंगारी कन्नै पूरा जंगल तबाह होई जंदा ऐ ते करोड़ें दे स्हाबै कन्नै पेड़ पौधे जेह्ड़े जलियै राख होई जंदे न। दूए पासै जेह्ड़े जीव जंतु न, ओह् बी, उं'दी जान बी चली जंदी ऐ, ओह् इस अग्ग च झुलसी जंदे न। ते खास करियै जंगलें च जेह्ड़े जीव जंतु रौह्ने आह्ले, उ'नेंगी काफी नुकसान होंदा ऐ। दूआ, जेह्ड़े पेड़ पौधे न, हरियाली ऐ, ओह् सारी खत्म होआ करदी ऐ। इस गल्ला दर्शको, एह् पेड़ पौधे ते जंगल हैन, ते तां गै इंसान जिंदा र'वा दा ऐ। हर इक चीज, जेह्ड़ा जीव जंतु, ओह् जिंदा र'वा दा ऐ। पर अगर अग्ग लाइयै इ'नें जंगलें गी फूकै करदे न, केईं लोक बीड़ी सिगरट पीने दे बाद बीड़ी सिगरट जेह्ड़ा ओह् सुट्टी ओड़दे न, ओह्दी चिंगारी कन्नै पूरे जंगलें च अग्ग लग्गी जंदी ऐ ते जंगलें दे जंगल तबाह होआ करदे न। दर्शको, मेरी सारे लोकें कन्नै अपील रौह्ग, जेह्ड़े लोक बीड़ी सिगरट दा उपयोग करदे न, ओह् बीड़ी सिगरट नेईं गै पीन, कि'यां जे एह् बीड़ी सिगरट दा नशा जेह्ड़ा, एह् सेह्त लेई हानिकारक होंदा ऐ। कोई बी नशा तुस दिक्खी लैओ, ओह् सारा सेह्त बास्तै हानिकारक रौंह्दा ऐ। इस गल्ला कोई बी नशा नेईं करना चाहिदा ऐ। खास करियै बीड़ी सिगरट पीने आह्ले लोक जेह्ड़ा बीड़ी सिगरट दा उपयोग करियै ते ओह् जलदी बीड़ी जेह्ड़ी दूर दराज जंगलें च सुट्टी ओड़दे न, जेह्दे कारण अग्गजनी दियां घटनाएं होंदियां न ते अग्ग लग्गी जंदी ऐ ते बियाबान जंगल पूरे तबाह् होई जंदे न ते जेह्ड़े हरे पेड़ पौधे ते जीव जंतु तबाह् होई जंदे न। इस गल्ला मेरी सारें कन्नै पुरजोर अपील ऐ कि बीड़ी सिगरट दा उपयोग नेईं करन, तां जे एह् जंगल, जनजीवन ते पेड़ पौधे बचे रौह्न ते इंसान बी सुरक्षित रौह्ङन। जै माता दी। दोस्तो, इस वीडियो गी खास करी ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करेओ, कि'यां जे एह् लोकें तक मैसेज पुज्जै ते लोक इ'नें जंगलें च अग्ग नेईं लान, तां जे साढ़े जंगल ते पेड़ पौधे म्हेशां लेई बचे रौह्न ते इंसान बी अच्छी आबो हवा च सुरक्षित ते अपना जीवन कुशल मंगल बतीत करग। इस गल्ला सारें लोकें कन्नै इ'यै अपील ऐ कि इ'नें बीड़ी सिगरट दा उपयोग नेईं करन ते जंगलें गी बचान। दोस्तो, इस वीडियो गी ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करेओ, तां जे हर कुसै कोल एह् पुज्जै ते जेह्ड़े कम्म एह् लोक करदे न, बीड़ी सिगरट दा उपयोग करदे न, ओह् बी एह्दे उप्पर अमल करङन।